दुनियान बणायवाळ आदिमाया शक्ती जगद्गुरु प्रभु सेवादास महाराज, समाजेर महान असे शक्तिवर्धक दैवत दादा सामंत सती याडी माता सरस्वती याडी जगदंबा, जन्म देवाळ माता पिता, सामळरे जो कोण श्रोते सज्जन भाई और बहनों, ओज प्रकारेर तपस्वी जेतालाल महाराज, सामकी माता, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओज प्रकारेर आपणे समाजे माई जे असे महान संत वेताणी चलेगे, असे तपस्वी ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, ओज प्रकारेर आपणे समाजेरो धर्मगुरु की जो आपणे समाजेर माई धर्मेर प्रचार कीधो, जनजागृतीरो काम कीधो, पिछड़े हुए समाजेन आंग लायरो, ज्ञाने ध्यानेती परिवर्तन घडायो, असो परिवर्तन करेवाळो, असो क्रांतिकारी संत, असे हमारे परम पूज्य हमारे मोटे पिताजी सद्गुरु माऊली प्रेमदास बापू। ओज प्रकारे आज ए जागतिक काळेर माई समाजेन प्रबोधन करेवाळ, समाजेन हितेर वात केवाळ, बुडत हे जन न देखवे डोळा, म्हणून येत असे कळवळा, वो उद्देश लेताणी चालेवाळ असे समाजेर आवडते महान थोर संत कवी परम पूज्य हमारे पिताश्री अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू। सामळरे जो कोण से देशे माई, से भारते माई रेवाळ, से गोर बंजारा भाई, श्रोते भाई और बहनों, मेरे भाइयों, आपणे समोर ई कॅसेट रूपी सेवा म सादर करू छु। आज शुभ प्रसंगे प, शुभ अवसरे प, श्री रामनवमीरे शुभ अवसरे प, मोके प ई कॅसेट तमारे समोर म सादर करू छु। कॅसेट नंबर, भाग नंबर 14 या आपणे समोर म सादर करू छु। आणि देवी देवतारे आशीर्वादेती, गुरु माऊलीरे आशीर्वादेती, याडी बापेरे कृपाती ई तमारे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। आणि भाग एरो टायटल असो छ की गरजेर करो विचार, गरजेर करो विचार नर नारी थोर, गरजेर करो विचार नारी नर थोर। असे तरेर आपणेन ये मळे हुये आयुष्येम गरजेर विचार करेर छ, आलतू फालतू विचारेती छेटी रेर छ। असे तरेर ये कॅसेटेर माई म एक प्रस्तावना लेताणी आपणे समोर भगवान जो प्रकारेर मन बोलेर सद्बुद्धी दिय प्रभु सेवादास महाराज, दादा सामंत, वो प्रकार म बोलेर प्रयत्न करू छु। बेटे हुई मंडळी नमस्कार करताणी भजनेन म सुरुवात करू छु। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म। हाते माई लगी देवीरी, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खादो जेर रे। प्रेमदास तू मार तुकारी, सेवा बणो अमर रे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज की, सती सामंत की, गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, संत रामराव जी महाराज की, सद्गुरु श्री प्रेमदास महाराज की, सद्गुरु माऊली ज्योतिराम जी महाराज की, माता पिता की, सब संतन की जय। ओमकारेन रे करून मला जन्म दिने वो याडी बापेला। गुरु प्रेमदास रे ज्योतिरामेन राम रामी करू मंडळीना मारो राम। गुरु प्रेमदास वो ज्योतिरामेन राम रामी करू मंडळीना आई। न रे करुणा मला। जन्म दिने वो याडी बापेला। अरे गुरु प्रेमदास रे ज्योतिरामेला राम राम करू मन। प्रेमदास वो ज्योतिरामेला राम राम करू मन। हो, निर्गुणी वो निराकारेना, चराचर मरे वसेवाळेना, अरे चैतन्य शक्ती बोलेवाळे, दुनियान पोसेवाळेना। चैतन्य शक्ती रे बोलेवाळेना, दुनियान पोसेवाळेना। आई। ओ, निर्गुणी वो निराकारेना, चराचर मरे वसेवाळेना, चैतन्य शक्ती बोलेवाळेना, दुनियान पोसेवाळेना। चैतन्य शक्ती बोलेवाळेना, दुनियान पोसेवाळेना। आहो, आपण भजनेन सुरुवात करेछा। मेरे भाइयों, सुरुवात करेर अंगाड़ी जो सारी दुनिया बनायो, जो नर नारीन जन्म दिनो, चार खानी बनायो, वो बनायेवाळेन आपण नमस्कार करेछा। जन्म देवाळ याडी बापेन प्रार्थना करेछा। गुरु महाराज नमस्कार करेछा आणि बेटे हुई मंडळीन राम राम करेछा। करतानी धन्य उपकार रे याडी बापेरो, जन्म दिने करन दुनिया देखरो। अरे समाज सेवारो मन दर्शन घडरो, फिट कोनी ऋण वो दूरो। समाज सेवारो मन दर्शन घडरो, फिट कोनी ऋण वो दूरो। ओ, धन्य उपकार रे याडी बापेरो, जन्म दिने करन दुनिया देखरो। समाज सेवारो मन दर्शन घडरो, फिट कोनी ऋण वो दूरो। समाज सेवारो मन दर्शन घडरो, फिट कोनी ऋण वो दूरो। आहो, मार काई बडापण करेवाळो छु। अरे, बडापण काई करेवाळो छु? मेरे भाइयों, ई मार वाई छेनी, हम तो कत वेते, काई पत्तो छेनी, पण भगवान मात्र याडीरे गर्भेर माई आपणेन नाको आणि याडी जना आपणेन जन्म दिनी, जना आपणे पृथ्वी प आये आणि जना ई सारी मौज मजा आपण वेरी छ। करतानी मेरे भाइयों, कृपा सावली रे गुरुदेवेरी, बीज मंत्र प्रसाद रे दिने भक्तीरी। अरे संधी मळी मल जन सेवारी, करतानी मारू तुकारी। संधी मळी मल जन सेवारी, करतानी मारू तुकारी। वा, वा, वा। ए, कृपा सावली रे गुरुदेवेरी, बीज मंत्र प्रसाद रे दिले भक्तीरी। अरे संधी मळी मल जन सेवारी, करतानी मारू तू। संधी मळी मल जन सेवारी, करतानी मारू तुकारी। आहो, मेरे भाइयों, म काई फार मोटो सो, फार एखादी काई छेनी। ई जे कृपा दृष्टी छ, ई गुरु महाराजेर कृपा छ। हा, मेरे भाइयों, ओ माता जगदंबार आशीर्वाद, दादा सामतेरो आशीर्वाद, प्रभु सेवादास महाराजेरो आशीर्वाद, गुरु माऊली प्रेमदास बापूरो आशीर्वाद, गुरुवर्य ज्योतिरामजी बापूरो आशीर्वाद, करतानी समाजेर सेवा मन घडरी। मेरे भाइयों, करतानी म तुकारी माररो छु, करतानी म भजन बोलरो छु। म काई फार मोटो एक महाराज छेनी, फार मोटो काई कवी छेनी, पण उंदुर आशीर्वादेती म बोलेर प्रयत्न करू छु। करतानी मेरे भाइयों, श्रोते सजन रे भाई भेनेन, बेटे जकोण से देवी देवताला, सेवक संतोष रे बोल भजन पदरे मारी जो हमनेना। सेवक संतोष बापू बोल भजन पदरे मारी जो हमनेना। हमारे गुरुबंधु हरिभक्त पारायण श्रीरामजी महाराज पाटील, लोणाळा तांडा, इंदूर समिती, वो 100 रुपयारो आशीर्वाद दिने, धन्यवाद करताणी। श्रोते सजन रे, भाई भेनेला, बेटे जकोण से देवी देवताला, सेवक संतोष रे बोल भजन पदरे मा लीजो। सेवक संतोष बापू बोल भजन पदरे मा लीजो। करताणी तम से श्रोते सज्जन, तमेन हम नमस्कार कररे छा, तमेन राम रामी कररे छा। तम से देवी देवता स्वरूप छो, बाई देवीरो स्वरूप छ, भिया देवेरो स्वरूप छ। अरे भाइयो, पण जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। असे तरे वो मुताबिक मनक्या बणछ। करताणी हमार भूली चुकी तम पदरेर माई लीजो। असे तरे तमेन हमार तमार सामुती हम अपेक्षा कराछा, अपेक्षा। करताणी आवडी भली शौक मौज मजा ई केरे भरोसे प की भगवान आपणे प कृपा दृष्टि किदो, कृपा दृष्टि किदो आणि आपणेन मानवेरो जन्म दिनो, मानवेरो जन्म दिनो। मानवेर जन्म देरे बाद याडी बाप आपणेन ये पृथ्वी तलावे प आपणेन जन्म दिने। करताणी ई सारी शौक मजा देखरे छा, शौक मजा। शौक मजा देखरे छा, शौक मजा। करताणी याडी आणि बापेरो उपकार फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। करताणी हम लाखू देवेन धोकिया, लाखू 33 कोटी देवेन धोकिया, पण मात्र घरेर माई जो खरी देव छ, वो देवेन हम जर दुर्लक्ष करिया, दुर्लक्ष करिया, तो भगवान आपणे कृपा करेवाळो छेनी, कृपा करेवाळो। करताणी उंदुरो ऋण फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। करताणी मेरे भाइयो, अरे हम काशीन जाया, प्रयागेन जाया, मथुरा जाया, तीर्थेन जाया, धामेन जाया, पण हनु कती सांभळे की भगवान आपणेन बोलो, देव आपणेन भेट दिनो? मेरे भाइयो, हनु कोणी छे, मळो कोणी कती, पण मात्र ये जगेम भगवान छ, ये जगेर माई भगवान छ। भगवान, अरे हवारो स्वरूप छ। हवा केनी दिसाई काई? हवा केनी पकडाई काई? हवारो कती काई मुकाम हुयो काई? असे तरे भगवान हवा सरीको छ। पण मात्र सगुण रूपेरे माई, आपणेच घरेरे माई, याडी बाप देवी देवता छ, याडी बाप देवी देवता छ। आणि हम वोरे सामू लक्ष देई चाय। मेरे भाइयो, आजेरो जमानो असो वेगो की, आजेरो जमानो असो वेगो की हम भूलते जारे छा, भूलते जारे छा, अंग अंग धासरे छा, अंग धासरे छा, देवेर पत्तो सामू देखरे छा। अरे देव देव कररे छा, पण खरे देवेन लार फेकरे छा, लार फेकरे छा। याडीरो, बापेरो, मातारो, पितारो, घणो घणो उपकार वंदुरो, घणो घणो उपकार वंदुरो। सारू खूप त्रास दुःख यातना भोगी। 9 महिना 9 दन गर्भेरे माई 3, 3.5 किलेरो वजनेरो बोझा वटाई याडी। मेरे भाइयो, कवडा भला उपकार छ। एकांदी आपण जर के की बा 3, 3.5 किलेरो तू भाटा तार पेटेलार बांधलं आणि 9 महिना तार पेटेलार रखा। आपण कर सक्या काई हानू? कर सका कोनी। अरे भाई, पण याडी मात्र बीड इंदूर समुती सुद्धा वो 100 रुपयारो आशीर्वाद दिने, धन्यवाद सर। मेरे भाइयों, और साथों साथ हमारे गुरु बंधु वसंत महाराज, वसंत जाधव नायक, आचाराम तांडा, निजामाबाद, हमारे इंदूर समुती सुद्धा 100 रुपयारो आशीर्वाद दिने, धन्यवाद करतानी। ए, याडी बापेरो ऋण छ मोटो। याडी बापेरो ऋण छ मोटो। मत दुखावो बोलन होटो। मत दुखावो बोलन होटो। ए, बोल बोल जो मीठो मीठो, मत वाग जो खोटो नाटो। नी तो मुदलेम विया घाटो। करतानी हमारे हरिभक्त परायण बळीरामजी महाराज, लोणाळा तांडा, जिल्हा बीड, इंदूर समुती सुद्धा 100 रुपयारो आशीर्वाद दिने, धन्यवाद सर। करतानी याडी बापेती हम दगेबाजी करिया तो हमारे कामेर माई यश बरकत मळेवाळो छेनी। मेरे भाइयों, करतानी हमारे मुदलेर माई घाटो विया, हमारो बोलबाला वेवाळो छे करतानी। ए 9 मिना 9 दन याडी, गर्भे माय आपणेन रकाडी। ए अमृत धारा दूधेर जडी, पाला पराई घडी घडी, गोदेम लीदी लाडी गोडी हो। आजेर काळेर माई अतरा भला उपकारी लोकूर उपकारेर जाण छेनी। मेरे भाइयों, आजेर काळेर माई ये मोठे मोठे लोकूर जर पुरावा दिते, ये पिसावाळ, दौलतेवाळ, सोनेवाळ, चांदीवाळ, कर्मचारी, ग्रॅज्युएट मनक्या, इंजिनियर मनक्या, मोठे मोठे ऑफिसर मनक्या, इंदूर जर दिते, तो याडी बापेर काई हालत छ? वो खेडारे माई, कोटारे माई छ, मेरे भाइयों। आणि वो सिटीरे माई, मोठे बंगलारे माई, कुत्रान पोसच, कुत्रान। कुत्रार व्यवस्था रे माई। कवडी भली, कवडी भली व्यवस्था जो कुत्रार। ओन परभाती आंघोळी करायन साबण। हा? आणि तीन टाइम चपाती, चपाती जर न खातो तो बिस्किटेर पुडा खरावच। असे तरे, मेरे भाइयों, वो कुत्रा कतराई आचो आचो खराव, वो कुत्रा एक दन काटेवाळो छ, वो याडी बापेन कतराई दुर्लक्ष करो, याडी बाप तमेती बोलेवाळो छ, काई बेटा, काई चालरो छ, काई। वा, वा, वा। ए बापेर माया प्रेम छ नाळी। इच्छा पुरायो वेळो वेळी। हातेम हात लिदो आंगळी, हिंड फेरायो याळी याळी, स्वतः खराये खीर न पोळी हो। बापेर माया फार वेगळी छ। मेरे भाइयों, वो बाप जो बेटारी इच्छा छ, वो पूर्ण करेवाळो वो बाप छ। जर कदाचित एखादे बेटा शिकतो शिकतो, लखणो शिकतो शिकतो, जर वो नोकरी लागेर प्रसंग जर आवगो, तो बाप मात्र दुनियादारी करतानी वो बेटार बरोबरी करत छ। असो वो बाप छ। वेळो वेळो इच्छा पुरायवाळो, नानक्यापणेर माई, हातेर माई आंगळी लेतानी आळी आळी हेंडाड़ेवाळो, असे तरेर स्वतः, अरे याडी बाप खीर पोळी खराय आपणेन नानक्यापणेर माई, काई कळतो तो कोनी, काई समजतो तो कोनी, असे तरेर याडी बाप करतानी। वा भाई, वा भाई, वा। वा भाई, वा भाई। ए, सामळो समजदार तरुण पिढी, करे देवता बापन याडी। ए, पिढी। खरे देवता बापन याडी, करजो सेवा मन आवडी, मने भावेती सेवा करजो। नी तो हम देखादेख करिया, वो करो करतानी हम करिया। असे तरेर वो सेवार माई भावप्रेम जिव्हाळा, सेवार माई जिव्हाळा चावच, प्रेम चावच। नी तो देखादेख करेती जमेनी। मळिये सेवा आवडी, मळिये सेवा कीर्तीर झेंडी, कीर्तीर झेंडी फडकिय। आज रोहिदास संभार, पुंडलिक बाळ, श्रावण बाळ, असे तरेर इंदोर नाम केती हुयो? वो कुणस भक्ती किदे, आज कुणस मोठ भक्ती किदे? मेरे भाइयो, याडी बापेर भक्ती किदे। हा, मातृदेवो भव, पितृदेवो भव। देव कतरा प्रकारेर, देव कतरा? अरे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, आचार्य देवो, अतिथि देवो भव, अतिथि देवो भव। असे तरेर ये देवेर स्वरूप छ। साधु संत देवेर रूप, याडी बाप देवेर रूप, घरे मुंड्यांग आयेवाळ अतिथि पामण पई ये देवेर रूप, देवेर रूप। काई किया कुणसे रूपेर माई भगवान आव जाव जन भेट दिये करतानी। असे तरेर ई कळेवाळे मनक्या सारू छ। हा, मेरे भाइयो, करतानी, पण आजकाल जर दिठे, आजकाल जर दिठे, जना एक व्हॉट्सएप पे एक छोरी एक मेसेज दे मेली, एक व्हॉट्सएप पे की भा, आज ये जगेर माई, ये दुनियार माई, याडी बापेर माई खूप वेला छ, याडी बापेर परिस्थिती खूप गंभीर छ, गंभीर छ। पण जर कदाचित याडी बापेर सेवा करेर, जर याडी बाप हमारे सामू जर तम दिने, छोरी सामू जर याडी बाप जर दिने, तो याडी बाप वृद्ध आश्रमेम जावो कोनी केलागो, जावो कोनी। ठीक वात छ बा। जना पण वो, जना पछे एक छोरा वोन सुंदर एक उत्तर दिनो, वोरो परत उत्तर दिनो वो व्हॉट्सएप पे की बाई, तू केरी जी ठीक छ, ठीक छ, याडी बाप तमार सामू जर हम दे नाके, तम सेवा करियो, वृद्ध आश्रमेर माई जावो कोनी, पण कदाचित तू जे घरेर बोडी बणीस, जे घरेर तू बोडी बणीस, जे घरेर माई बोडी बाई विय, वो बोडी बाई जर ठरा लिदी की ये घरेर माई रेवाळ सासू ससर, ये सासू ससर नव्हे, तो ये मार याडी बाप छ, वो जर हानू ठरा लिदी, वो जर तन मन धनेती भावेती सेवा जर किदी, तो ये देशेर माई वृद्ध आश्रम वेर बंद वे जाय, बंद वे जाय। असे तरेर, मेरे भाइयो, वो बाई सुद्धा ठराय छाणो। घरेर माई रेवाळ बोडी बाई सुद्धा, बोडी बाई सुद्धा वो बात ठराय छाणो। मेरे भाइयो, सासू ससर वो काई सासू ससर छेनी, वो तमार याडी आणि बाप छ लारेर जन्मेर, याडी आणि बाप छ। मेरे भाइयो, करतानी ये पर हम विचार करेर छ, विचार आपणेन ये पर। नरात्वा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। असे तरेर, अरे बडे भाग्येती नरदेह दुर्लभ जाणा, 100 वर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा। असे तरेर करतानी गरजेर विचार करेर छ। क्षणोक्षणी हाची करावा विचार आणि तरावया पार भवसी। असे तरेर समाजेर माई जना जना ये पृथ्वी स्थापना हुई, जनाती चार युगेती साधु संत ऋषी मुनी आपणेन संदेश देते आरे छ, संदेश देते आरे। आज भी प्रत्येक समाजेर माई संतेर अवतार वच, प्रत्येक समाजेर माई जना ज्ञानी वच, जना धर्मेरो प्रचार करे सारू संत अवतार आवच, अवतार आवच। जो असे प्रकारे आपणे समाजेर माई प्रभु सेवादास महाराज, दादा सामत, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक आयो राजकीय क्षेत्रेर माई आणि धार्मिक क्षेत्रेर माई संत रामराव महाराज आयो, संत प्रेमदास महाराज आयो आणि आज आपणे समोर संत ज्योतिरामजी बापू छ। समाजेन हितेर वात के सारू। करतानी आपणे गरजेर विचार करेर छ, गरजेर विचार। करतानी गरजेर करो विचार नारी नर थोर, गरजेर करो विचार नारी नर थोर। हो, हो। हे गरजेर करो विचार। वा भाई वा। ए रोटी कपडा रेन चाव घर, पण आर्थिक बाजू व्यवहार, परपंच करो साकार। हो, हो। हो, आपणे गरजेर विचार। अरे, खायेन रोटी, खायेन बाटी, चपाती, ये आवश्यकता छ। रेयेन घर, पेरेन कपडा, वस्त्र चावच, ये वातेर आवश्यकता छ। आणि हमार आर्थिक बाजू बळकट करायला सुद्धा गरज छ काळेर। रोटी कपडा रेयेन चाव घर, पण आर्थिक बाजू व्यवहार, परपंच करो साकार। जर न शिको वेतो, तो ये देशेरो शिल्पकार कोनी बणतो, घटनारो शिल्पकार कोनी बणतो। अरे नाईक वसंतरावजी लखणो जर न शिको वेतो, तो महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री कोनी वेतो 11 वर्ष। अरे इंदिरा गांधी लखणो जर न शिके वेती, तो देशेरो मिनिस्टर कोनी बणती। अरे मोदी सरकार लखणो शिको करताणी आज देशेरो पंतप्रधान छ, आज लखणेर गरज छ करताणी। नाम भक्तिरो छंद लगावजो, धर्म नीतिरो दीवो टिकावजो। बेधर्मीन करो चकनाचूर। वाह भाई वाह। ये से वातेर गरज छ, शिक्षणेर गरज, सुख समृद्धीर गरज करताणी आणि मोरे माई नामेर भक्तीर गरज छ। भक्तीरो छंद सुद्धा देणो, धर्म नीतीरो दिवो टिकाणो, बेधर्मीरो चकनाचूर करणो, ये वातेर गरज आपण विचार कर सकता। नाम भक्तीरो छंद लगावजो, धर्म नीतीरो दिवो टिकावजो, बेधर्मी करो चकनाचूर। वाह भाई, वाह भाई। ए गाम खेड़ा आदर्श बणावजो, बीज सात्विक रोप लगावजो, स्वाभिमान रखारो दे। आहो, गाम खेड़ा आदर्श बणायरो ई धोरण हम रखाड़ी चाय। मेरे भाइयों, बीज सात्विक रोप लगावजो, बीज अरे सात्विक रोप लगाणो, स्वाभिमान रखाड़ो देशेर। ज्या देशामध्ये आपण राहत आहोत, जिस देश में हम रहते हैं, मेरे भाइयों, वो देश का, त्या देशाचा स्वाभिमान आम्हाला राहायला पाहिजे, आम्हाला स्वाभिमान असायला पाहिजे। म्हणून करताणी गरजेर करो रवी। व्यसनेरो करो धूड़धाणी, लावो अमलेम सेवारी वाणी। सेवा वसंतेर रखाड़ो कार। करताणी व्यसन मुक्त गाम, व्यसन मुक्त तालुका, व्यसन मुक्त जिल्हा हम बनाई चाय। व्यसन मुक्त महाराष्ट्र राज्य, व्यसन मुक्त देश भारत। अशे तरेर ई जर वात वेगी, अरे देश जुनो युग परत आव जाय। मेरे भाइयों करताणी सेवा वसंतेर रखाड़ो कार। प्रभु सेवादास महाराजेर, वसंतरावजी नाईकेर, प्रेमदास बापूर, ज्योतिरामजी बापूर विचारेर कार हम रखाड़ी चाय। हमारे पीढ़ी विद्वान बनिया करताणी गरजेर करो रवी। ए प्रेमदासेरी विचारधारा, सणो ज्योतिरामेरो इनारा, सेवक संतोष पाडा जपूनार। हो, करताणी आपण गरजेर विचार करेल। यात्री भली वात, जर कदाचित के बात में हमारे मातेर माई जर न बेसिये, मेरे भाइयों, बस कुणसो विचार करिया, हमारा अनुजीवन नव, मेरे भाइयों, एके गामेर माई एक पैलवान वेतो, पैलवान। म्हणजे पैलवान काई करे भिया? हा, खायरो पियरो, खायरो पियरो, आचो आचो खायरो आणि दनभर चौकेर माई बेटरेरो, चौकेर माई बेटरेरो। अशे तरेर चौकेर माई बेस आणि पछ ओरे नजरे समोर येती, ओरे आखीरे डोळ्यारे समोर येती, दी चार, 10-15 भेशी वो गामे माईर पटल्यार 10-15 भेशी वेती। जना पछ पैलवानेर नजरे समोर येती भेशीरो खाण जाव, भेशीरो खाण जाव। पछ ओरे माई एक भेशी वेती मोठे मोठे शिंगे। मोटे मोटे शिंगेर भेशी वेती। पण जो पैलवान काई विचार कर, काई विचार कर, हा, पैलवान मनक्या, ताजातवान मनक्या, पण मात्र ओर विचार देख कसो। वो विचार काई कर की भाई, ई भेशीरो खान, एर माई एक भेशी, मोटे मोटे शिंगेर भेशी, आणि ये भेशीर शिंगेर माईन म कुत्तानी पर निकळ जाई काई, असे तरेर वो पैलवान विचार कर, विचार कर। आणि विचार कर, आणि पछ भेशीर खान चलो जाव, चलो जाव, पछ पैलवान दन डूब जाव। पछ आजी दुसरे दन उठ, आंघोळ स्नान करलं आणि खालं पिलं आणि वो चौकेर माई बेस जाव। बेस जावर बाद पछ ओर समोर भेशीरो खान जाव, ओर मनेर माई ऊज विचार, ओर मनेर माई ऊज विचार की भाई भेशीर शिंगेन माईन म कुत्तानी पर निकळ जाय काई, असे तरे ऊज विचार। पण असे तीन, चार, पाच दन विचार किदो, किदो, विचार किदो आणि एक दन मनेर माई ठाम कर लिदो आणि बेस गो चौकेर माई। आयो भेशीरो खान भिया, काई देखेची पैलवान, पैलवान आंग कोनी दिटो, पाच कोनी दिटो, चढा लिदो खोळो, चढा लिदो खोळो, असे तरेर आणि गो निकळो धाटो, किदो रनिंग, धाटो धाटो गो आणि वो भेशीरे शिंगेरे माई उडी नाको, उडी नाकते बरोबर पैलवान मनक्या, ताजातवान मनक्या, भेशीर शिंगेर माई आटक गो, शिंगेर माई। काई देखेची भिया भेशी, अचानक ई काई असो बोजा आतानी पडो, शिंगेर माई काई आटक गो। करतानी भेशी जो धाटी काटा माईन, भाटा माईन, साटा माईन, एवढी ऑल राउंड वाटेती। मेरे भाइयो, पैलवानेन से वंदळ नाकी, लालो बिंद रक्त बंबाळ कर नाकी। हा, जना अरे गामे माई डायसाणे दी चार पाच लोक गे धाटे, गे धाटे आणि वो भेशीन पकडे आणि वो पैलवानेन बाहेर काढे आणि पैलवानेन विचारे, अरे काई भल्या माणसा, अरे काई विचार, अरे जरा काई विचार सोचेर, विचार तो करे रे की ये भेशीर शिंग माईन तू काई कुदो। बाजू पैलवान काई कच, काई विचार विचार करे जो लागो। अरे, ई विचार म सात आठ जणेर सोचरो तो। काई असे विचार काई सोच्या, किती जिंदगी राहणी छ। हा, हा। हो, संत महात्मा के क्षणोक्षणी हाची करावा विचार, करावया पार भव सिंधू। करतानी हमार ये व्यसनेरे बारेर माई हम विचार करी चाय। आज व्यसनेती, आज काई काई लोक बर्बाद वेगे, बर्बाद वेगे। मूळ वंश पिढीन बट्टो लागो। करतानी पेवाळे भियान, पेवाळे ए मनक्यान एक विनंती करू छू, एक प्रार्थना करू छू, प्रार्थना करू की तार शरीरेर देख, सोतारो जीवन देख, अरे तार लार आय तार बिरेरो देख, तार लारेरो, तारो परिवारेन देख, ओन देखतानी तू आंगेर तार जीवन जिंदगी जग, जीवन जिंदगी जग। निस्त दारूच पितानी, दारूच पितानी तार जिंदगी गमा जाय। हा, मेरे भाइयो, बापूजी एके ठिकाणे केतानी चलो गो, प्रेमदास जी बापू। आये चले गे पत्तो छेनी वेते 60 वर्ष। आये चले गे पत्तो छेनी वेते 60 वर्ष। अतरा भला दन व्यर्थ गमाये अवगुणे म खस। असे तरेर, हा, कतरा दन बचो माटीरू? 100 वर्ष बचो, 100 वर्ष बचो, 90 वर्ष बचो। पछ काई किदो, काई किदो, काईच कोनी किदो। हा, बीडीच फुकू किदो रू, बीडीच फुकू किदो। हा, अरे, अरे, घोट घोट खराच खाऊ किदो, खराच खाऊ किदो, धाप धापन दारूच पिऊ किदो। हा, असे तरेर हनु हनु करेर छेनी, ये जेवढा वरे सारू छेनी। भगवान आपणेन पृथ्वी पर मेलो, काईतरी कर्म आचो करे सारू, मेरे भाइयो, करतानी ओरे सारू हम व्यसनेर बारेर माई विचार करेर, आज काळेर गरज छ, काळेर। करतानी वो दारूर शीशीन धोक द, पियेवाळा भिया, ओन फेक द, तारो भलो वेजाय, तारो जय जयकार वेजाय, जय जयकार। करतानी फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। अरे सोम, अरे तू देवेरो स्वरूप छी, मनक्या प्राणी देव छ, बाई देवीरो स्वरूप छ। फेक द, धोक द दारूरो प्याला, मान मान रे सोमला पियेवाळा। ए साधु संत ऋषी मुनी केरे, काय साळे गुजरुक जतारे। देहेरे माई, अरे, आत्माराम छ। ये देहेरे माई भगवानेरो वास छ। करतानी, आणि वो देवेरे आजूबाजू जर हम कचरपट्टी नाक्या, काहीतरी वो दुर्गंधी वास फैलाया, वो देवेन गमिये काई? कंगाल विय, तार गामेरे माई, सगा सणेरे माई, भाई बंधेरे माई, तार इज्जत कर कोनी लोक। करतानी, तार नामेर बदनामी जाय, तो ती लोक चमकन दुरेन पल्ला ठोक दिय। करतानी जरा मात, कुळ वंशेन लागिय पटो। अरे छोरी छोरार भविष्यमा तोटो। बोल भाई बोल। संसार विय तारो नाम डोला मा। अतराज कोनी, अरे भाइयो, इज्जत तो जाय, पण वो दारूती तार कुळ वंशेन बटो लागिय, कुळ वंशेन बटो लागिय। आणि तार छोरान, तार छोरीन, तार भविष्येर माई उंदुरो तोटो विय, तोटो विय, घाटो विय। कोई उंदुरती संबंध कोनी कर, करतानी ये विचारेन देख, तार संसारे डामडोला विय। ए मान चाहे मत मान ज्ञानी भिया। ए मालको तो पाव जाय सेवा भाया। केरो ज्योतिराम वे जाय बोल बाला। दारू रो पेला। ए मान चाहे मत मान ज्ञानी भिया। ए मालको तो पाव जाय सेवा भाया। केरो ज्योतिराम वे जाय बोल बाला। वाह भाई वाह। ए भिया, तू जर मानगो, जर मान चाहे मत मान ज्ञानी भिया, मान चाहे मत मान ज्ञानी भिया, तू तार मनेरो, तारो मन तारे हातेरो छ। हा, मेरे भाइयो, मनक्या, अरे, तुझ्या जीवनाचा शिल्पकार तूच आहे। तारे जीवनेरो शिल्पकार तूच छे। अब तोन काई बणेर छ, तू ठरा, तू ठरा। हा, जर एखादी विद्यार्थी जर ठरायो, विद्यार्थी जर ठरायो की मन इंजिनियर बणेर छ, मन डॉक्टर बणेर छ, मन क्लास 1 ऑफिसर बणेर छ, तो ऊ से बणतो आवछ, बणतो आवछ, पण वस तयारी करणू लागछ, जना ऊ बण जावछ, बण जावछ। असे तरेर मान चाहे मत मान ज्ञानी भिया, मानगो तो पाव जाय सेवा भाया। जर कदाचित तू मानगो, मानगो, जर कदाचित तोन साधु संतेर बात जर पटगी, तो तार सेवा भाया जय जयकार करिय, जय जयकार करिय। असे तरेर संतेर गवाई छ, संतेर गवाई छ। अरे जरा लार देख, देख जरा लार। तार बाईन देख, तार बीरेन देख, तार परिवारेन देख, असे तरेर जना बाई कच वोन, बाई, मालक, मालक, समज जरा, मान जरा, देख, जगेम देख, समाजेम देख, काई चालरो छ, हा? देख जरा, देवी देवतान देख, तारे कुळवंशेन देख, ऊ देखताणी आंग पाऊल बटा, आंग पाऊल। बाई मालकेन समजावच, बाई मालकेन। मालक, मालक, म तार बापडी तू मारो जती, म तार बापडी तू मारो जती। म तार बापडी तू मारो जती। कत कत लू रे जमाल गती, नाविलाजेती मानू जु तोन पती, नाविलाजेती मानू जु तोन पती। कत कत लू रे जमाल गती, नाविलाजेती मानू जु तोन पती, नाविलाजेती मानू जु तोन पती। म तार बापडी तू मारो जती, भाई, भाई। बापडी तू मारो जती। कत कत लू रे जमाल गती, नाविलाजेती मानू जु तोन पती, नाविलाजेती मानू। मेले आयो। सारे आळी आळी हिंडी, तार टोपी, कडेर धोती पड जाय, वड जाय, जरा विचार कर। जुवा बाजी तू शेकडाती मांडो, जुवा बाजी ते शेकडाती मांडो, जुवा बाजी ते शेकडाती मांडो। परती बळद मांडो। बाजी ऊपर ते बळद मांडो। जुवा बाजीर माई माटी हारगो। बळद मांडो। असो मळगो नसीबी कंगालपती ना। असे तरेर घरेर दाय वेगो। अनेक प्रकारेर, नाना प्रकारेर छंद लागो। ये व्यसनेरे पायी, मेरे भाइयो, जुवा बाजीरो छंद। जुवा बाजी तू शेकडाती मांडो। वजी ऊपरती बळद मांडो। असो मळगो नसीबी कंगालपती ना। खटिकेर घर, खटिकेर घर कमायो काळो। खटिकेर घर कमायो काळो, खटिकेर घर कमायो काळो। तार गुण देखन खाऊ जुटाळो। देखन खाऊ जुटाळो, काळो। वा भाई वा। खाऊ जुटाळो। जीवडान मळी कोनी सतगती ना। आहो, करताणी मालक, खटिकेर घर कमायो काळो, तार गुण देखन खाऊ छु टाळो। असो रूपवान, देखवान, पण एक अवगुणेती तू वाई जारो छी तारो जीवन। करताणी थोडा ख्यालेम ल, थोडा ध्यानेम ल, असे तरेर भाई ओरे मालकेन जतावच। जेर संगतेती तोन लागरो काळो बाण। वा, वा। दोघ नखाताणी दोघ जगदंबा। बरे पर पडू तो बरसती ना। येर संगत छोड, ये संगतेती तोन काळोंबा लागो। करताणी असे तरेर बाई मालकेन केरी। ए सेवाला धोक दादा सामतेन धोक। सेवाला धोक दादा लालेन धोक। सेवाला धोक दादा धोक। हिरवेल समजाऊ बोल कर खोक। तेरा तेरा समजाऊ बोल कर धोक। तेरा तेरा समजाऊ बराबर धोक। ए बाबू प्रेमदास केगो सदार मदीना। म तार बापडी तू मारो जाती। म तार बापडी तू मारो जाती। म तार बापडी तू मारो जाती। कत कत लुरे, कत कत लुरे। हो। करताणी असे तरेर बाई मालकेन समजावच तो ऊ वात योग्य वात छ, योग्य वात छ। कारण एक बापूरो भजन र, ज्योतिरामजी बापूरो, की बाई भियार घरे मत छ, बाई भियारो मतरो एक चाव छ। प्रेमदासजी बापूरो भजन र, जना बाईर पेट सपूत आवच, सपूत आवच। आणि बाई भियार घरेर माई एक मत छ, वो तर लक्ष्मी दन रात नांद छ। असे तरेर एक बापूरो भजन र, ज्योतिरामजी बापूरो। करताणी जर बाई हितेर वात जर केती विय, हितेर वात जर केती विय, तो मालकेन मान लेणो, मालकेन मान लेणो। आणि मालक जर बाईन हितेर वात केतो विय, तो बाईन मान लेणो, बाईन मान लेणो। ई पती आणि पत्नीरो धर्म, पती आणि पत्नीरो धर्म। करताणी। पण ओ माई हितेर वात रेणो, हितेर वात रेणो। जर एखादी जर बाई केती विय, मालकेन, बाई जर केती विय, पमा पमान, की म ये घरेर माई रेरेन कटाळगी, म ये घरेर माई रेरेन कटाळगी, माती काई काम आसंगणी आरो कोनी, आसंगणी आरो कोनी। हा, अब बस काई वेगो बा तोन, मालक के, काई वेगो तोन, काई वेगो, कोनी, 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 म ये घरेर माई कटाळगी अब। बस काई वेगो, वेगो काई, काई कोनी, तार याडी बापेन कती तरी मेलिया, कती तरी मेलिया। पण ई वात मालकेल सामळणो योग्य छ का अयोग्य? अयोग्य। ई बरोबर छ काई? कोनी। जर मालक हुशार विय तो सामळ कोनी, जर मालक गाफल विय तो सामळ लिय, सामळ लिय। करताणी मेरे भाइयो, जो योग्य वात छ वो सामळणो वो। सामळ लेणो। फालतू वात न सामळणो, फालतू वात न सामळणो। हनुच मालक जकोण बाईन केरो, एक म्हणा, एक भाई जकोण दवाळीरो सण आवगो, दवाळीरो सण आवगो, करताणी भाई भेनेन लेन आयो, भेनेन लेन आयो पामणो, भेनेन लेन आयेर बाद, आवगो, जना पच ओर घरेर माई चहा पाणी से करनाके, करनाके आणि जना केलागो, बाई, तोर म लेन आयो छु। ठीक छ हव्या, फुफान फुफीन बोललं, बोललं, म्हणून म बाईन ले जाऊ छु करताणी। ठीक छ, म बोललो तो। जना पच भाई गो आणि फुफान को, ओ छोरीर ससरेन सासून को की म बाईन मार भेनेन लेन आई छु दवाळीर पामणो। ससरो केलागो, ठीक छ बा, ठीक छ, ले जो। आवडा मोटो दवाळीरो सण छ। जना पच वो बेटो बेटो, जना वो छोरीर सासून, वो फुफीन, वो छोरीरो भाई काई केस, फुफी, फुफी, तोन भी खूब दन वेगे केलागो, भक्कम दन वेगे, मार भेनेरो वाया हुयो जनाती तू हमार घर आई कोनी केलागो, भक्कम दन वेगे तोन। तो मग मारो बाप कोचो केलागो की तू भी आजो, मार भेने सोबत तू ही पामणी आजो, तू ही पामणी आजो। अब बाई तयार वेगी, सासू मात्र तयार वेगी जायेन, तयार वेगी जायेन। आवजो, आवजो बेटा केलागो। असे तरेर, जना पच तयारी यारी करे लाग, जना पच सासू वोरे मालकेन विचारी, छोरा केरोच केलागो की बोडी सोबत पामणी आजो करताणी, म जाऊ काई केलागो, जना वोरो मालक काई केच, काई वेंडी, काई जावची केलागो, तिक नाक करताणी, तू बोडीन वळान लाय जनाती, ओन तसक नसक, तसक नसक करू करूची, ओन बरोबर देखेस नी, बोलेस नी बरोबर, हा, काई जावची, तोन काई तार सन्मान करिये वो, वा, वा, काई तू म कती जाऊ चु करन की म्हणजे तारो हात पग गोडा दुखच, हात गोडा दुखच। हानू कोनी केरो, तू बरोबर देखेस नी, तो तारो सन्मान करिये कोनी, तार लायकी करे कोनी। ठीक छ, बस तू जाऊ केरची तो जो, जाऊ केरची तो। चले जा। अब चली गी, जल जायेरे बाद पच भिया, अब मुठी भर लटा घरेर माई एवढी देमेले करताणी, छोरीर सासू आई करताणी, से वोर मान सन्मानेर माई लागे, से लायकी बराबर व्यवस्थित किदे। आणि दन डुबगो, पामणचारी वगैरे खालदे, सोगी बाई, परभाती उठी, आणि जना वोर समदण, ओन की बाई, बाई आंघोळी करलं, आंघोळी करलं, आंघोळी वगैरे करलिदी, कपडा काई लाई ती कोनी बाई, जना केला काई कपडा केलागो, म काल परम नवीन फेट्या काचळी से सिडायची केलागो। ऊ मारो वाळो कपडा तू नाकलं, तू नाक। अब आंघोळी वगैरे करताणी पच ऊ सासू, ऊ फुफी, ऊ बाई आंघोळी करलिदी आणि वो समदणेरो नवो फेट्या, नवो काचळी, से आटी टोपली, घुगरी, से नाकताणी, वोत चुलेकन बेसगे, वोत पाणीर भगोनाकन बेसगे। आपण एवढी समदीराम जकोण वावरेम गो, वावरेर माई प्रभाती जामेलो, डुकरा सतारे ते करताणी। पच प्रभाती प्रभाती आयो घर, आयो घर, आणि वोन मालम की बेटी जकोण मारच बीर छ करताणी। वोन छेटी दिस काई कच, काई केलागो, आपणे घर आपण समदण आईच केलागो, समदण आईच, ओर सारू काई लावण लागे नी केलागो, फेट्या काचळी काईतरी। अब वो बेटी वेरी समदण, समदण बेटी वेरी ऊ कशेन बोलिय। हा, एक वणा को, दी वणा को, आणि माटीन वैताग आवगो। रीस आवगी माटीन। रिशेर माई काई केलागो तोन एक वणा, दी वणा, तीन वणा केरोच, तोन काई आटाई नी। गो माटी रिशेती लायो हातेर माई लकडीन, असो मारो वो बाईर कडे पर्या। बाईन चोट मारते बराबर केलाग भिया, अरे भिया, काई मारोची भिया, म छू रे भिया केलागो समदण। काई बाई केलागो तू आंगाडी तोन बोलेर तो रे बाई केलागो। बोलेर तो असे तरेर। जर बाई मालकेर वात जर न मानी, जर न मानी, तो फजितीम चल जावच, फजितीम। चले जावच। करताणी बापूजी एके ठिकाणे केमेले छ। हा, बापू कॅसेटेर माई के, की बाईरो देव मालक छ, बाईरो देव मालक छ। आणि बाई देव समजन वागी चाय, देव समजन वागी चाय। आणि वोरे सेवारे माई लागी चाय, सेवा ऊपर ऊपर सेवा कोनी, तन मन धन अंतःकरणेर सेवा, तन मन धन अंतःकरणेर सेवा। बाई तारो मालक देवा ये या, सेवा मरे दबाव। बाई तारो मालक देवा ये या, सेवा मरे दबाव। बाई तारो मालक देव ये या सेवाम रेद भाव, सेवाम भाव रेद, भावेती सेवा कर। नी तो जय देव, जय देव, जय माझा नवऱ्या, तुझ्या नावाने ओवाळू का गौऱ्या। बाईन रेणो। जय देव, जय देव, जय माझी बायको। तो सांगेल ते मी ऐको, असो भियान रेणो। सौभाग्य तू भाग्यवान मालकेरे नामेती। कपाळ कुकू नितल गाळो रेणो नेम धर्मेती। बाई तारो मालक देव ये, सेवाम रेद भाव। हा। बाई तारो मालक देव ये, सेवाम रेद भाव। सती सावित्री भक्ती कीधी अनुसया याडी। तिन्ही तालेम कीर्ती फेली फडकी वलुरी झेंडी। वा भाई वा, भाई वा। हो, सती सावित्री बाई, अनुसया बाई, काई खूप श्रीमंत घरेर कोनी वेती वो, पण मात्र मालकेरे सेवारे भक्तीती आज उंदुर इतिहासेम पुराणेम वेदेम नाम छ। करतानी ईश्वर मूर्ती मालक पती करजो ओरी भक्ती। उज्ज्वल कीर्ती मळिय शक्ती विय मोक्षेरी प्राप्ती। हा। अतराज कोनी, आजी काई। बोल बोल जो मीठो मीठो ऊज खर्च सेवा। करो तमारो मालक संतोष मळिय तमेन मेवा ये। वा भाई, वा भाई। हो, मालकेरे, मेरे भाइयो, बोल बोल जो मीठो मीठो, ऊज खर भक्ती छ, ऊज खर सेवा छ। नी तो मालकेन हम सारी पांची पकवान 36 भोजन कराया। आणि कदाचित हमारो बोल जर न बरोबर हुए तमारो, मेरी बाईयो, मेरी याडी भेणो, तो वो एक प्रकारे मालकेरे मनेन दुखापत वे जा करतानी। बोल बोल जो मीठो मीठो ऊज करत सेवा। करो तमारो मालक संतोष मळिय तमेन मेवा ये। हो, करतानी आज बडो सुंदर प्रसंग छ। आज ये देशेर माई ई वातावरण फार गंभीर वातावरण छ। मेरे भाइयो, करतानी ये मुद्दे पर, आज ये कॅसेटेर माई ई म विषय लिदो की प्रेमदास बापूरे आशीर्वादेती, ज्योतिरामजी बापूरे आशीर्वादेती की गरजेर करो विचार, गरजेर करो विचार, नर नारी थोर। असे तरेर ओ वाते विचार करेर छ, विचार करेर छ। करतानी आज हमारे ये मंडळेर माई आज आता आये हुए हमारे प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापूर से शिष्य मंडळी, से शिष्य मंडळी आता आये हुए हमारे श्रीराम हरिभक्त पारायण, हमारे गुरुबंधु, हमारे श्रीरामजी महाराज, मामा पाटील लोणावळा तांडा, ये सुद्धा और हम साथोसाथ हमारे गुरुबंधु वसंत महाराज आचाराम तांडा, निजामाबाद तेलंगाना, और साथोसाथ हमारे गुरुबंधु रोहिदास चव्हाण गोळेगाव तांडा, जिल्हा बीड, आणि ओज प्रकारे हमारे विवेक प्रल्हाद राठोड, राहणार मोरवाडी, मारवाडी, तालुका पुसद, वो सुद्धा हजर छ। और साथोसाथ हमारे ढोलकी वादक संजय राठोड बहिरापुर, वो सुद्धा, आणि हमारे मनोहर चव्हाण वडदी, ये सुद्धा, और साथोसाथ हमारा जो मंडळ छ, मंडळ, हमारे अमोल चव्हाण वनोली, वो सुद्धा आता आजेर कार्यक्रमेर माई उपस्थित वेगो हुयो। आणि और साथोसाथ हमारो मंडळ, भाई भाईरो मंडळ, घरे घरेरो, एके घरेर माई मंडळ। मेरे भाइयो, ये वाते परती खूप काही पुरावा लेती आवच समाजेन। हा, बापूजी नेहमी कच, ज्योतिरामजी बापू। हा, अरे, रामायणेर पुरावो, महाभारतेर पुरावो लो, महाभारतेर पुरावा लो, रामायणेर पुरावा लो। की रामायणेर काई हकीकत, महाभारतेर काई हकीकत, ये आपणेन कल्पना छ करताणी हमारो मंडळ, हमारो मोठे बंधू मनोहर चव्हाण, हमारे मोठे बंधू मुरलीधर चव्हाण आणि हमारे मातीन, हमारे नानक्या भाई नंदकिशोर चव्हाण, मार शेती नानक्या भाई, हमारे हरिभक्त पारायण कार्तिक महाराज और साथोसाथ हमारे ढोलकी मास्टर, हमारे प्रवीण जाधव, राहणार सिंदखेड, तालुका माहूर, और साथोसाथ हमारे भतीज गणेश मनोहर चव्हाण, हमारे शुभम मनोहर चव्हाण आणि हमारे उत्तम नंदकिशोर चव्हाण आणि हमारे सक्षमजी कार्तिक चव्हाण, येरे से सहकार्यती इसे हम कार्यक्रम कररे छा। याडी बापेर आशीर्वादेती, हमारे दादा सामतेर आशीर्वादेती, तमारे समोर ई म भाग दिनो। धन्यवाद छ करताणी आपणे समाजेर माई शेवट मा एक भजन लुचू आणि कॅसेटेन म समारोप करूचू। आपणे समाजेर माई जागता जोत शक्ती दादा सामत वेगो, दादा सामत। आणि भक्तेर हाकेप आयेवाळो, भक्तेर हाकेप भक्तेर दुःख निवारण करेवाळो, दुःख निवारण। असो दादा सामत, दादा। भक्तेर हाकेप आवरोच दादा पावरोच, भक्तेर हाकेप आवरोच दादा पावरोच। वा भाई वा, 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 भक्तेर हाकेप परब्रह्म अवतार कृष्ण कानारो, कलियुगेम साक्षात्कार वेरो, शक्तिशाली नाम सामत सेर प्यारो, भक्तेर हाकेप। वा भाई वा, वा। परब्रह्म कृष्ण कानारो अवतार असो दादा सामत बंजारा समाजेर माई जन्म लिदो करताणी तन मन भाव प्रेम जिव्हाळा उंचावे। वसे भक्ते सारू दादा खामो खाम आव। अदृश्य शक्ती वरो काम कर जाव। मनेरी वात बुतो कर बोल बाला। दुष्टेर चकनाचूर चांडाळे पहला। सत्येरो पाठी राख तळचिरो बाळा रे। आणि आज जो कार्यक्रम वेरो छ शिव कमल मंगल कार्यालय पुसद आणि ये मंगल कार्यालयेरो अध्यक्ष हमारे शिवाजी राठोड सर और साथों साथ हमारे गुरु बंधु शिवलाल नाईक पानपोई औरंगाबाद, जगन महाराज नजीक पांगरी प्रेम ज्योति नगर जिल्हा जालना, हमारे भाऊलाल साहेब चव्हाण पुलिस औरंगाबाद और साथों साथ हरिभक्त पारायण हमारे शिवाजी महाराज गंगाखेडकर कोंडूर, भास्करजी राठोड आणि हीरालालजी राठोड, हमारे शिवलालजी राठोड साहेब बीड और साथों साथ सेर सहकार्यती आणि ई जो आशीर्वाद जन्म देवाळ मार याडी बाप, मार मातोश्री कुंपा माता आणि हमार फुफी लक्ष्मीबाई चव्हाण असे तरेर येरे से सहकार्यती करताणी भक्तेर हाकेप। विश्वास ठाम रे तो पाव हाम खास। अनुभव लेन केरो बाळ संतोष। नित नेम हर घडी वसाव सासो श्वास। करताणी असे तरेर आपणे समाजेर माई दादा सामत सनातन पूर्वी काळ 1200 शतकेरी वात, आज जवळजवळ 800, 850। मंदिर माई सती आणि सामतेरो फार मोठो देवस्थान उभो किदो। ज्योतिरामजी बापू सेरे सहकार्येती यांनी 10 फेब्रुवारीन सामत दादार आपण जयंती सुरुवात किदे। तो म तो ई केवूं की जो प्रभु सेवादास महाराजेर जयंती आपण साजरी करेचा, प्रत्येक गामे गामेम, तांडे तांडेम, जिल्हाम, तालुकाम, प्रांतेम, राज्येम, देशेम जो वो प्रकारे दादा सामतेर सुद्धा हम जयंती साजरी करेचा 10 फेब्रुवारीन। की समाजेर माई दी विभूती महान वेगी, सेवादास महाराज आणि दादा सामत। हो, तो असे तरेर भाग नंबर ई 14वो, गरजेर करो विचार नारी नर थोर, ई भाग आता म ई संपन्न करूचू। असे तरेर बेटे हुई मंडळीन नमस्कार करतानी, गुरुदेव चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करतानी, म आता कॅसेटेन समारोप करूचू। जय सेवालाल, जय सामत दादा, जय गुरुमाऊली प्रेमदास, जय गुरुवर्य ज्योतिराम बापू, जय।